ان کا قانونی سٹیٹس کیا ہوگا. اب خدشات اپنی جگہ, بٹ شعیب شاہین صاحب سب سے پہلے میں آپ سے پوچھنا چاہوں گا, وزیراعظم نے اناؤنس کر دیا کیئر ٹیکر آ جائے گی. تحریک انصاف کی بدقسمتی کہ وہ اس وقت پارلیمان کے اندر نہیں ہے, لہٰذا راجہ ریاض صاحب ہی انہی سے مشاورت ہوگی, کیئر ٹیکر حکومت بھی آ جائے گی. کیا آپ کو خدشات ہیں کہ یہ انتخابات ہوں گے ہی نہیں یا ڈیلے ہو جائیں گے, یا آپ کو محض انتخابات کی شفافیت کے اوپر اعتراض ہے؟ دیکھیں دونوں اعتراضات ہیں. پہلی بات تو یہ ہے کہ جب یہ موجودہ جو دو صوبوں میں غیر آئینی حکومت بیٹھی ہوئی ہے, جب 90 ڈیز کے الیکشن کی بات ہوئی تو یہ سارے پی ڈی ایم کی جماعتیں یہ کہتی تھیں کہ 90 ڈیز میں الیکشن کا تو لکھا ہے, لیکن یہ نہیں لکھا کہ آگے کیا ہوگا. یہ بات تو اب طے ہو گئی ہے آئی ایم ایف کے ساتھ ڈیل کے بعد کہ یہ اب اسمبلی کی ایکسٹینشن تو نہیں ہوگی, یہ اپنے مدت پہ چلے جائیں گے یا ڈیزالو کر دیں گے 3 دن پہلے, جس کا زیادہ امکان ہے کہ یہ ڈیزالو کر دیں گے تاکہ ان کو 90 ڈیز مل جائیں. لیکن اصل بات یہ ہے کہ اس کے بعد مجھے یہ شک پھر بھی رہتا ہے. ہاں البتہ میرا زیادہ قوی امکان اس بات کا مجھے اب لگتا ہے کہ یہ الیکشنز ہو جائیں گے, 90 ڈیز ہوں یا 60 ڈیز ہوں, زیادہ امکان ہے کہ 90 ڈیز میں ہو جائیں گے. لیکن اگر نگران سیٹ اپ پہ آئے گا, جب ہم ان کے نام دیکھیں گے یا ان کی فائنل لسٹ آئے گی, تو اس وقت ہم دیکھیں گے کہ کیا یہ عارضی طور پر واقعی لگایا گیا ہے, کیا یہ کیئر ٹیکر کی کیٹیگری پہ فال کرتے ہیں یا اسی طرح کا ہی سیٹ اپ لے کر آئے ہیں جیسے یہ پنجاب میں یا کے پی میں لے کر آئے ہیں, اور جس طرح اس کی طوالت دی گئی ہے اور ان کے ذریعے کے پی میں تو شعیب شاہین صاحب پی ٹی آئی کو کرش کرنے کی کوشش. کے پی میں تو دیکھیں اے این پی کے بھی نمائندے ہیں, تحریک اس میں پیپلز پارٹی کے بھی نمائندے ہیں, اس میں پی ایم ایل این کے بھی نمائندے ہیں. وہ تو میرے خیال میں ایک بہت بڑا تماچا ہے کیئر ٹیکر حکومت کی ایگزسٹنس کے اوپر ہی, کہ وہاں پر تو سیاسی جماعتوں کی نمائندگی ہو رہی ہے کیئر ٹیکر حکومت کے اندر. لیکن آپ کو یہ لگتا ہے کہ کیئر ٹیکر حکومت وفاق کے اندر جو آئے گی, کون وزیر اعظم بنے گا, اس سے آپ کو پتہ لگے گا کہ وہ لمبا عرصہ چلتا ہے یا نہیں. بٹ عمران خان صاحب یعنی قاسم کے ابا کے جو کیسز ہیں, کیا آپ کو لگتا ہے کہ ان کی پینڈنسی رہے گی بھی تب بھی انتخابات ہو جائیں گے؟ دیکھیں میرا خیال ہے کیسز تو پینڈنگ رہیں گے. یہ اتنا جلدی تو اب 180 سے زائد مقدمات ہو گئے ہیں. اب یہ تو نہیں ہو سکتا کہ یہ کل پرسوں ہفتے 2 ہفتے یا مہینے 2 مہینے میں یہ فیصلے ہو جائیں. ظاہر ان کے فیصلوں کا ٹرائل ہوگا, ہر روز وہ 5 7 8 کیسز میں پیش ہوتے ہیں. کسی دن جوائنٹ انویسٹیگیشن ٹیم کے سامنے پیش ہونا ہوتا ہے, کسی دن ٹرائل کسی ایک کیس میں شروع ہوتا ہے, دوسرے کیس میں ضمانت قبل از گرفتاری ہوتی ہے. تو ظاہر کوئی ایک دن بھی ان کا خالی نہیں ہوتا ہے, ریسپیکٹیو کہ سبسیکوئنٹلی اگر الیکشن پروسیس شروع ہوتا ہے تو وہ کچھ ایگزمپشن لے لیں اور کچھ کیسز کو وہ سائڈ لائن کرنے میں کامیاب ہو جائیں. تو لیکن اصل بات تو یہ ہے کہ کیا یہ ماحول کیا ہے. 3 مہینے بعد اگر الیکشن ہونے والا ہے تو مجھے بتائیں کہ کیا یہ خوف کی فضا آج قائم ہے یا ختم ہو گئی ہے؟ کیا چادر چار دیواری کا تحفظ پامال نہیں کیا جا رہا؟ رانا ثناء اللہ نے کہا, رانا ثناء اللہ صاحب نے, حاجی رانا ثناء اللہ صاحب نے فرمایا ہے کہ اگر آپ کو یہ سمجھتے ہیں کہ لیول پلینگ فیلڈ کا مطلب یہ ہے کہ 9 مئی کے واقعات کے اندر جو لوگ ڈائریکٹلی یا انڈائریکٹلی ملوث ہیں ان کو الیکشن لڑنے کی اجازت دے دی جائے گی, مقدمات ختم ہو جائیں گے, تو یہ بھول جائیے, اس طرح کی لیول پلینگ فیلڈ نہیں ملے گی. لیکن مجھے بتائیں منیف فاروق صاحب, یہاں علی اوان کے سگے بھائی کو جو کہ پولیٹکس میں بھی نہیں ہے, وہ بیٹھا ہوا ہے دبئی کا, وہ نوکری کرتا ہے, یہاں اپنی والدہ کو ملنے آیا, اس کو اٹھا لیا گیا. اسی طرح آپ دیکھ لیں 7 دفعہ ضمانت ہوئی ہے وہ شکیل صاحب کی, سابق منسٹر کی, 8ویں مرتبہ اس کو گرفتار کر لیا. علی محمد خان کو 6 مرتبہ ضمانت ملی ہے, 7ویں مرتبہ گرفتار کر لیا گیا. اور اس کے علاوہ مجھے بتائیں بہت ساری سینکڑوں مثالیں ہیں, لیکن میں ایک مثال دیتا ہوں. زمان پارک میں عمران خان صاحب کو مل کے گئے ہیں عزیر کرامت بھنڈاری, اس کو اغوا کر لیا گیا. وکیل ہیں جو, وہ اپنے کلائنٹ کو ملنے گئے ہیں جو کیس کو ریپرزینٹ کر رہے ہیں ان کو. اچھا اسی طرح بے شمار واقعات ہیں. آپ حماد اظہر کے باپ کو اٹھا لیا جو 20 سال پہلے, 85 سال اس کی عمر ہے, 20 سال پہلے اس نے سیاست چھوڑ دی. ندیم افضل چند جو سٹنگ منسٹر کا سٹیٹس ہے اور اس کا بھائی اگر پی ٹی آئی میں ہے تو اس کے باپ کو اٹھا لیا. اگر یہ طرز عمل, یہ تو سامنے چند ایک میں مثالیں دے دی, اگر یہ طرز عمل ہے, مجھے بتائیں کہ یہ لوگ کہاں ملوث ہیں اور کیا ماحول ہے.
लेवल प्लेइंग फील्ड नहीं होगा। बट अलाउ मी टू टेक इट टू चॉइस साहब, क्योंकि हुकूमत उनके ऊपर इफ्तिखार साहब कैन एनालाइज के दुरुस्त बात कौन करे। मैं आई विल कम बैक शोएब शाहीन साहब। चॉइस साहब, मामला बड़ा सादा है, वो लेवल प्लेइंग फील्ड आप ना दें, केसेस भी ना खत्म करें, लेकिन अब ये बात तो कोई ढकी छुपी नहीं है कि अली नवाज अवान के भाई जिनका सियासत से ताल्लुक नहीं, आप उनको, आपकी हुकूमत है, आप उनको उठवा लेते हैं। इसी तरह वो कह रहे हैं जी अली मोहम्मद खान 6 केसेस में जमानत हुई, 7वीं मरतबा फिर गिरफ्तार कर लिया। तो ऐसे माहौल के अंदर तो आप फिर तहरीक इंसाफ को अलाउ ही नहीं कर रहे कि लेवल प्लेइंग तो छोड़, उनके लिए तो आप फील्ड भी नहीं छोड़ेंगे कि भाई इंतखाबात लड़ लो या इंतखाबात लड़ने के काबिल हो जाओ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, मैं कतई तौर पे किसी भी ऐसी फिजा और माहौल के हक में नहीं हूँ कि किसी पार्टी को साइडलाइन किया जाए, किसी पार्टी को बैन किया जाए, किसी पार्टी को कॉर्नर किया जाए। लेकिन शोएब शाहीन साहब ने लेटली पाकिस्तान तहरीक इंसाफ ज्वाइन की है। इन्हें उस लेवल प्लेइंग फील्ड का पता नहीं है जो 2018 में पाकिस्तान मुस्लिम लीग नून को फराहम की गई थी। पाकिस्तान तहरीक इंसाफ ने वो माहौल बनवाया था, वो उसका हिस्सा थे, और वो लेवल प्लेइंग फील्ड थी। अगर ये उसको लेवल प्लेइंग फील्ड समझते हैं तो उतनी एक लेवल प्लेइंग फील्ड इनको भी मिल जाएगी अभी जो इलेक्शन आने वाला है। दूसरी बात ये कि जो नाम ये ले रहे हैं, एक मतलब दो उतनी तीन, की मिलेगी, वो तो फिर कोई नहीं हुई ना चॉइस साहब, मतलब फिर ना इन्होंने जितनी, आपका क्या का तकाजा क्या कहता है? नहीं कहता है ना कि जितनी लेवल कोई नहीं जुल्म तो ये नहीं है कि उन्होंने हमारे साथ कोई जुल्म किया है कि वो लेवल प्लेइंग फील्ड नहीं थी। मान जाए तो हम नेक में होगा, हम पूरी कोशिश करेंगे। लेकिन जो चंद नाम इन्होंने लिए हैं, मुझे ये बताएं कि क्या किसी की गाड़ी की डिग्गी से हीरोइन निकली है कोई एक मन? क्या झूठे मुकदमात में मुल्क के साबिक वज़राए आज़म एक नहीं, उनको जिस तरह शाहिद खान अब्बासी हो गए, मियां नवाज शरीफ साहब हो गए, उनको जिस तरह आपने गिरफ्तार किया, झूठे मुकदमात बनाए, क्या ये 2-4 नाम आपने लिए हैं, इनमें से किसी के खिलाफ ऐसे मुकदमात निकले हैं? हमने तो किसी की गाड़ी की डिग्गियों से हीरोइन नहीं निकाली। जो मुकदमात तौर पे आपके ये जो 9 मई के वाकयात, अब मुझे बताएं उनकी कोई जस्टिफिकेशन कैसे दे सकता है? अच्छा, जब ये बात करते हैं बसात एहतराम शुरू यहीं से करेंगे, नहीं जी 9 मई के वाकयात की तो जस्टिफिकेशन कोई नहीं दे सकता, ये तहरीक इंसाफ के जितने भी लोग हैं। लेकिन साथ फिर जनाब वो सारी कहानियाँ, जो लोग गिरफ्तार हैं, जो लोग अभी जिनकी गिरफ्तारियां पेंडिंग हैं, जिनके खिलाफ अभी तहकीकात हो रही हैं, फिर उनको ये डिफेंड करना शुरू कर देते हैं और आखिर में फिर कह देते हैं कि 9 मई के वाकयात को कोई, उसका तो कोई लॉजिक नहीं है। लेकिन अपने सारे बंदों को आप मुझे बताएं कि कोई जबर का माहौल, चौधरी साहब अब बात ये है ना, आप सियासी वर्कर हैं, मुझे ये बताएं कि राना सनाउल्लाह के साथ जो हुआ, जो शाहिद खान अब्बासी साहब के साथ हुआ, मियां नवाज शरीफ के केसेस देख ले, शहबाज शरीफ साहब के देख ले, अगर हर चीज मैं मनोहन मानता हूं कि जी गलती हुई और बड़े बोगस केसेस थे या बड़ा जुल्म किया गया, लेकिन क्या अली नवाज अवान के भाई की गिरफ्तारी या उनको ले जाना, जिसका जिस बंदे का सियासत से ताल्लुक नहीं है, वो किसी तरह से जस्टिफाइबल है कि क्योंकि पहले ये हुआ था इसलिए आज ये हो रहा है? मैं तो ये कह रहा हूं ना कि ये माने या ना माने, इज इट इवन रेलेवेंट? आपको पता है, मुझे पता है, राना सनाउल्लाह के साथ ज्यादती हुई और बहुत से लोगों को पता है, खुद तहरीक इंसाफ के लोग ऑफ द रिकॉर्ड कहते रहे कि ज्यादती हुई है लोगों के साथ। तो क्या ये स्टैंडर्ड होना चाहिए कि जब तक ये मानेंगे नहीं उस वक्त तक जबर या जो कैफियत है गैर कानूनी काम की वो जारी रहेगी? मेरा पहले आपसे एक सवाल है, मुझे ये बताएं कि आपने कहा कि ऑफ द रिकॉर्ड पाकिस्तान तहरीक इंसाफ के हैं कि राना सनाउल्लाह खान के साथ ज्यादती हुई है। क्या किसी में इतनी इखलाकी जुर्रत है कि वो मीडिया के ऊपर आके कह दे कि हाँ राना सनाउल्लाह के साथ ज्यादती हुई है? उसके खिलाफ जो मुकदमा बनाया गया था वो झूठा मुकदमा था और वो इमरान खान के इमाम पे बनाया गया था, ना ले इमरान खान का नाम, ये तो मान लें कि उससे ज्यादती हुई है। आज तक तहरीक इंसाफ के किसी एक फर्द में इतनी इखलाकी जुर्रत हुई कि वो ये बात मान सके जो आज मुरीब भी कह रहा है, आज पाकिस्तान का हर जर्नलिस्ट कह रहा है, हर मीडिया पर्सन कह रहा है। चौधरी साहब के प्रोग्राम में कह दिया था हमारा लेना देना कुछ नहीं था उससे, जी वो हमने नहीं कराया।
लेना देना देखे ना, लेना देना तो बड़ी सीधी सी बात है कि जो मामला चल रहे हैं उनको चलने दें। इलेक्शन के बाद मैं भी कह दूंगा कि हमारा तो कोई लेना देना नहीं था। ये तो बड़ा आसान है कह देना कि जी लेना देना नहीं था। आप अभी कह देना, आपने अभी कहा जितना हमारा बस है। तारिक भाई आपने अभी कहा कि जितना हमारा बस है, तो आप भी कह दें कि यार हमारे बस में नहीं है, हमारा लेना देना नहीं है। अली नवाज मान के भाई किधर गए या किसी और के साथ क्या हो रहा है, हमारा लेना देना नहीं है इससे। देखिए मैं इस बात को जो आपने की है, मैं पहले कह चुका हूं कि मैं बिल्कुल इसके हक में नहीं हूं, ना किसी पार्टी की पाबंदी के, किसी पार्टी पे, ना किसी के खिलाफ कोई इंतकामी कार्रवाई के। और दूसरी बात यह है कि मुनीब आप मेरे भाई हैं, एक बात मैं बड़े, और शोएब साहब भी मेरे भाई हैं, काबिल एहतराम है। बात यह है कि वंस एंड फॉर ऑल सिस्टम को ठीक होना है। जब तक ये सिस्टम ठीक नहीं होगा, देखिए साइड्स चेंज होती रहती हैं। आज एक गवर्नमेंट में है, दूसरा पोजीशन में है, आज हम गवर्नमेंट में, वो पोजीशन में, साइड्स चेंज होती रहती हैं। ये बिल्कुल जैसे क्रिकेट की विकेट नहीं होती, एंड्स चेंज होते रहते हैं। लेकिन इस सिस्टम को ठीक होना है। अब 9 मई के वाकयात से पहले मुझे आप ये बताएं, जैसे आज आप कह रहे हैं कि जी ये जबर का आलम है। मैंने ये साइड्स की बात इसलिए की है कि हम कोई खुश नहीं है किसी के साथ ज्यादती हो या करें, बिल्कुल मैं इसमें क्लियर हूं। लेकिन मुझे आप ये बताएं कि जबर के आलम की जिसकी बात बार बार आप कर रहे हैं, क्या ये 9 मई से पहले कोई जबर का आलम था या किसी के साथ? ये 9 मई के वाकयात के बाद कोई जबर का आलम कह रहे हैं ना, जब उन लोगों के खिलाफ कार्रवाई हुई, वो लोग गिरफ्तार हुए, मुकदमात बने, JITs हैं, तहकीकात हो रही हैं। आप या तो इस बात को मान लें कि उन वाकयात में मुलव्विस अफराद, मनसूबा साज, सहूलतकार, सबके खिलाफ कार्रवाई होनी चाहिए। अगर किसी के खिलाफ कार्रवाई हो तो वो जबर है। लेकिन अब आप उन लोगों को, जो मैंने जब तीनों चीजें कही, जो फैसिलिटेटर्स थे, जो इन्वॉल्व थे, अगर उनके खिलाफ कार्रवाई होती है, आप कहें वो जबर है, वाकयात को भी आप कंडेम करते हैं, ठीक है, 9 मई को तो कोई जस्टिफिकेशन हो ही नहीं सकती, ये बात मैं आपकी मानता हूँ। इसकी जस्टिफिकेशन को नहीं, लेकिन जो लोगों को गिरफ्तार किया गया है, फिर आप वो कहते हैं वो जबर है। ये भी अच्छा चले ठीक है आपका, लेकिन क्या इस बात का सबूत है कि अली नवाज अमान का भाई, जिनका सियासत से ताल्लुक नहीं है, उन्होंने भी 9 मई के अंदर कुछ किया? अली नवाज अमान का चलो सियासी वर्कर है, शायद कोई ताल्लुक हो, मुझे नहीं पता, तौर पर एविडेंस होगी। केस जी अच्छा चले, मैं